कृषि मंत्री रामविचार नेताम ह किहिन कि कांग्रेस के न्याय यात्रा के कोनो औचित्य नहीं हे, जनता भाजपा ऊपर ही करत हे भरोसा। भाजपा के वरिष्ठ नेता और कृषि मंत्री रामविचार नेताम ह किहिन हे कि कांग्रेस के न्याय यात्रा ये समय में निकाले जात हे, जब छत्तीसगढ़ में एखर कोई औचित्य ही नहीं बचे हे। उनकर कहना रहिस कि कांग्रेस के न्याय यात्रा पार्टी के अंदरूनी कलह और विवाद ला छिपाए के ही एक कोशिश हे। श्री नेताम के कहना रहिस कि कांग्रेस के लोग पहले अपन पार्टी के भीतर ही न्याय प्राप्त करे के प्रयास करें, काबर कि कतकोन कार्यकर्ता मन के अभी भी वहां उपेक्षा करे जात हे। श्री नेताम ह किहिन कि कांग्रेस के कार्यकर्ता मन अपन पार्टी के आवेदन, रिपीट, श्री नेताम ह किहिन कि कांग्रेस कार्यकर्ता मन अपन पार्टी के भीतर जोन आवेदन जमा करथे, ओकरे समाधान होए में ओमन ला महीना और साल भर गुजर जाथे। एकर बाद भी अपन पार्टी के भीतर के न्याय ला छोड़ करके पार्टी के नेता मन न्याय यात्रा निकाले के प्रयास करत हे। श्री नेताम के कहना रहिस कि छत्तीसगढ़ में अब कांग्रेस के कोई भविष्य नहीं हे। यहाँ जनता भारतीय जनता पार्टी ला पूरा तरह से समर्थन करत हे। एखर सेती अवइया चुनाव में भी निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी ला भारी सफलता मिले के उम्मीद हे। कांग्रेस की बात, कांग्रेस अपने अंदरूनी कलह को दबाने के लिए, अंदरूनी लड़ाई को ठीक करने के लिए इस तरह का यात्रा निकाल रहे हैं। पहले वो अपने पार्टी से ही न्याय ले लें, बाद में बाकी बात करेंगे। यहाँ बहुत सारे ऐसे जिनको पार्टी में न्याय चाहिए, वो लोग भी आवेदन लगाए हुए हैं, तो उनके बारे में भी थोड़ा उनकी पार्टी जो है ध्यान दे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।